जय भोजपुरी सब भोजपुरिया श्रोतागण के हम आपके भाई बेटा दोस्त जीजी तिवारी जी प्रणाम करतानी। का हाल बा? आशा करतानी कि आप लोग एकदम बढ़िया होखम जा, स्वस्थ होखम जा और कोरोना से सावधान होखम जा। ये भगवान से दुआ बाटे और ठीक रही जा। और ते एकता बनावे के सिलसिला में और भोजपुरी में जो लड़ाई झगड़ा के माहौल बनल बाटे, आज के जो टॉपिक लेके आइल बानी कि फैन बनी जा कट्टर ना। काहे कि कट्टरता के दुनिया विरोध करेला, चाहे जात के कट्टर होखे, धर्म के कट्टर होखे, चाहे हमनी के भोजपुरी में आज फैन लोग कट्टर बनल बालो। कट्टर के मतलब होला ई के कट्टर मतलब कि जेकर आप फैन बानी उनकर गलतियों के बढ़ावा मत दी, तारीफ मत करी, ठीक बा। उनका बारे में अगर कुछ केहू गलत कह रहल बा तो बात पे विचार करी, सोची। ई ना के अंधभक्ति, एकरा के अंधभक्ति भी कहल जाला। देखनी है मोदी जी के आज इतना बड़ा उनकर पॉपुलरिटी रहे, सब कुछ रहे, तब वहीं तक केंद्र में दो बार पूर्ण बहुमत के साथ सरकार बनैले बड़े। बिहार में जीतले, होने होने चारों तरफ जीतले, सब कुछ सपोर्ट करे। लेकिन बंगाल में का भइल? कोरोना के वजह से तो सब कोई चाहत रहे उतना केंद्र में दो बार पूर्ण बहुमत से आइल बड़े। लेकिन आज वो गलती कई लोग, लापरवाही कई लोग, जेकर से कोरोना बढ़ल, इलेक्शन के चलते बहुत कुछ बात बा, अलग अलग बात बा। लेकिन कहीं ना कहीं मिस्टेक बा, केंद्र सरकार की ही मिस्टेक बा, जो मालिक बोकरे पर आरोप जाला। आज गलती कई लोग तो सजा पब्लिक दिहल, कट्टरता ना। वो कौन पब्लिक हो? अब माली मोदी जी के जो फैन हुई, अब मान इतना आदमी मर रहा, लापरवाही बा, तो ठीक बा, मानता नहीं कि उनकर सोच, उनकर विचारधारा के सपोर्ट करता नहीं। लेकिन वो गलती करता रहे तो उनकर से सवाल भी पूछे के हक है। फैन के मतलब इहे है। और आप नहीं पूछत तो कम से कम दूसर का आवाज उठा रहा बाटे, कुछ कह रहा बाटे, तो ओकरा के विचार विमर्श करी जा, ना कि ओकरे प्रति रणनीति बनावे लगी जा। तो ई बात कहे आइल बनी कि फैन बनी जा, कट्टर ना के गलती के भी सपोर्ट करी जा। जहां तक रहल बात, हम शुरू का के ले रही ऐड के लेके कि ऐड लगावल गलत चीज ना ह। कोनो भी स्टार लगावे ठीक बा, ओकर रिकॉर्ड बने, ओकर व्यू आवे, सब बढ़िया बा। तो ई का है कि एक स्टार के जब ऐड लाग रहा बा तो एक पूरा तरह से ग्रुप, एक न्यूज चैनल बैठ के वो स्टार के गरियावल शुरू होता, अनेकों शब्द कहल जा रहल बाटे, पक्ष नहीं खिले, बात कह रहल बानी। और जब आपके गाना रिलीज होता, जब आपके स्टार के गाना रिलीज होता, जो आप लोग कहे नहीं जाके मतलब हमारे स्टार हन, हमारे खेसारी लाल जी हन, हमारे पवन सिंह जी हन, वो घड़ी विवाद ना होला। तो कट्टर मत बनी जा, फैन बनी जा। काहे कि कट्टरता ज्यादा दिन तक ना टिकेला। काहे कि याद रखिए, आप कट्टर बनी लेकिन और लोग भी समझदार आदमी बैठल बाटे। तो जे भी हमारे भाई बाटे, हमारे व्हाट्सअप नंबर टॉप मैसेज में आप लोग के पिन हम कह देवे, अपना ऑफिशियल चैनल से जुड़ जाइए। जौन भी बात कहे के बाद अगर आप लोग भी कुछ कहल चाहते हैं, जब विचार कहल चाहते नहीं, हमारा मकसद केहू के नीचा दिखावल, गलत कहल ना, बात सच्चाई बतावल। जे हर तरफ चमचागिरी, एक तरफ पवन सिंह के चमचा बैठल वालो, एक तरफ खेसारी लाल यादव जी के फैन के हम नहीं कहते, हम चमचा लोग कहता नहीं। फैन अलग बात होले। पवन सिंह के फैन और खेसारी दोनों आदमी के रिस्पेक्ट करते हैं, क्या भोजपुरी से प्यार करे ला लोग। तो हम चमचा के बात कर रहे हैं, चमचा बैठल वाला और चमचागिरी कर रहा वालों, वो चमचा पब्लिक भी बाड़े, वो चमचा कुछ यूट्यूबर चैनल भी बालो, यूट्यूब चैनल जे चला रहा वालों, और ये लोग लड़वा रहा वालों, गुटबंदी कर रहा वालों, केहू कुछ कह रहा बा, केहू सच बोल रहा बा, केहू सच्चाई दिखा रहा बा, केहू सच के साथ बा, तो ओकरा खिलाफ हो जाता लोग, एकदम पीछे लाग जाता लोग, हई कर हऊ कर। का समझ रहे? जब आपके राज बाटे आप लोग के, मतलब जौन चाहिए कर जा। तो फैन बनी जा, कट्टर मत बनी जा। जौन गलत बा, जौन गलत कहाई, हम अतने खाली कहले बानी कि ऐड लागल बा, देखी जा। सवाल ये रहे, जब आप लोग ये बात कहत रहे जाके पवन सिंह के मोहब्बत अब बेचाता, जौन ऐड लागल बा, तो कोई रिकॉर्ड ना बने के चाहिए, रिकॉर्ड ना मला, वो लोग के हम जवाब दिले बानी। जे लोग ये बात कहत रहे कि ऐड ना लगावे के चाहिए और ऐड लगावे वाला रिकॉर्ड ना होला, तो खेसारी लाल यादव जी के भी तो गाना पे ऐड लागल बा, तब एक रिकॉर्ड ना होके के चाहिए, एक व्यू फेक होके के चाहिए। इहे समझावे के आप लोग के हम कोशिश कर रहे बानी पिछले 3 वीडियो से, और एक आदि चौथा वीडियो भी हमारा बनावे के पड़ गई कि फैन बनी जा, कट्टर मत बनी जा। ठीक बा, बात हमारे केहू के हम खिलाफ नहीं देखा, खेसारी जी के फैन है हम खुद, ठीक बानू। एगो ना कई गो गाना याद बा, रोज गा के आदमी प्रैक्टिस करेला, रोजे उनकर गाना फिल्म सुनेला। फैन एकरा के कहल जाला। अभी हम खेसारी लाल यादव जी के कुछ गलती नहीं कहत ना, उनका कुछ बारे में उनका बोलिए ना कुछ कहनी है। हम आपके ऐड ई देखनिया कहा, एक गाना पे भी ऐड लागल बाटे, तो ऐड लगावल। आप लोग जे बात कहत रहे, आपके भी ना जे बात, तो आप लोग सोची जा और विचारी जा, बात के मत बढ़ावल करी जा, समझी जा। बात जतने बात कइला से बात बढ़ेला,
तो इससे फैन बनी जा। फैन का मतलब होला आप उनका के सपोर्ट करी, देखी, उनका बारे में बात करी, उनका जैसन बनी, उनका जैसन पहनी, उनकर स्टाइल कॉपी करी। साथ में आप भोजपुरी के मत भूली जा कि फैन भोजपुरी की दोनों जाने बेटा हलो। जहाँ भोजपुरी के बात बा, जहाँ भोजपुरी में गंदगी फैल रहा बा, भोजपुरी में लड़ाई झगड़ा के माहौल फैल रहा, भोजपुरी एकता डिस्टर्ब हो रहा बा, भोजपुरी आगे नहीं बढ़ती सब कैला से। अगर एक गाना आ रहा बाटे पवन खेसारी के बात हला दे जो कि भोजपुरी के गाना ओकरा सब कुछ सपोर्ट करी जा, गलत ना हो। आप पवन सिंह के नाम पर बैठल बनी हम खेसारी के गाना ना सुनम, खेसारी के नाम पर बैठल बनी हम पवन सिंह गाना ना सुनम। जब अच्छा के कर बात काहे ना सुनम? तब आप भोजपुरी गिरा रहा बनी नू, तब आप कैसे कम का फैन बनी? फैन बनी, कट्टर मत बनी। भोजपुरी के मत बर्बाद करी। भोजपुरी के बर्बाद करम तो हमारा आवाज हमेशा उठत रही, ऐसे ही चिल्लात रहा, ऐसे ही बोलत रहा, क्या हम भोजपुरी के फैन है और भोजपुरी के बाद ही केहू के नंबर बाटे। जय भोजपुरी, एकता बना के रही जा और जुड़ी जा हमसे। लव यू।